नमस्ते, तव्हांजो स्वागत आहे पंहिंजे चैनल हिंदू सिंधी किचन में। सर्दियुनि जे कमु करण वारो डिलिशियस और यमी चिकन सूप मां तयारु कयो आहे। तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। मुंहिंजे स्टाइल में तव्हां मूंखे कमेंट कयो, सब्सक्राइब कयो, लाइक कयो। असांखे वाटर खपंदो, जेका असांजी चिकन हिन में असांजी ॻरी वञे। 400 ml असांखे वाटर खपंदो, जीअं न जीअं असांखे यखनी तयारु कंदासीं। हे असांजो वाटर बॉयल थी चुको आहे। इन में असां चिकन विझी छॾियासीं। 125 ग्राम असांजी चिकन आहे। इहा असांजी ॻरी वञे, इन में बॉयल थी वञे, पोइ इन जी यखनी तयारु थी वेंदी। चिकन असां बॉयल करण लाइ रखी आहे, जेका मां तव्हांखे ॾेखारी। इन में स्पाइसिस पवंदा। हे आहे वॾो फ़ोटो, हिकु दाल चीनी, हिकु बसरु, थूम जूं 3 ॻड़ियूं। इनखे असां कटिंग कया। कारा मिर्च 4 खां 5 इहे इन में असां विझी छॾींदासीं, जीअं इन जी स्मेल ख़तमु थी वञे। ॾिसो मथां झाग थी वई आहे, इहा असां झाग कढी छॾींदासीं। इहे चिकन जेसिताईं असांजी ॻरी वञे ऐं यखनी तयारु थिए इन जी, इन में असां सब्जियूं विझंदासीं। कुझु हीअ हिकु गजर विझा, ॻाढ़ी शिमलो मिर्च आहे, बंदि गोभी आहे। ॾिसो असां कीअं क्यूब्स तरीक़े सां असां कटिंग कई आहे। ॻाढ़ी गजर कटिंग कई आहे। शिमला मिर्च बि असां इन ई साइज़ जा असां कटिंग कंदासीं। ॾिसो असां कटिंग करे चुका आहियूं। आहिस्ते असां इहे सब्जियूं असां इन्हनि जी कटिंग कंदासीं। ॾिसो असांजी कीअं यखनी तयारु थिए थी। चिकन जेसिताईं असांजी ॻरी वञे त इन में असां हिकु चमचो, अधु चमचो असां इन में नमक विझंदासीं। ॾिसो असां नमक विझो, पोइ असां ॿियो नमक असां सब्जियुनि में विझंदा। ॾिसो असां शिमले मिर्च जा ॿिज कढी चुका आहियूं। गजरनि जी असां कटिंग कईसीं। अहिड़े नमूने असां गजर जी बि कटिंग कई आहे ऐं शिमले मिर्च जी बि असां कटिंग कंदासीं। ऐं थूम जूं असांखे 7 खां 8 कलियूं असांखे थूम जूं खपंदियूं, उन जी बि असां कटिंग कंदा। ॾिसो असां हे आहे शिमलो मिर्च जी असां कटिंग कई आहे, गजर जी कटिंग कई आहे, ऐं बंदि गोभी असां कटिंग कई, ऐं हे आहे थूम जी बि असां कटिंग कई आहे। चिकन खे हाणे चेक कंदासीं। ॾिसो असांजी चिकन ॻरी वई आहे, त पोइ असां हिनखे कढी छॾींदासीं। असां हिन जी सन्हा असां पीसिस कंदासीं, रिशे कंदासीं, जीअं असांखे माउथ में असां खाऊं त असांखे टेस्टी लॻे। ॾिसो असां तव्हांखे ॾेखारियूं था चिकन असांजी ॻरी वई आहे। हाणे असां हिन जा कढंदासीं। ॾिसो चिकन खे कढंदासीं जेसिताईं असांजी चिकन थधी थी वञे, पोइ असां हिन जा पीसिस कंदासीं। असां बॉयल कईसीं। इन में जेको असां वाटर हुयो इहो असां ध्यानु न कंदासीं। इहो सूप तयारु करण जे लाइ असांखे ज़रूरी टेस्टी लॻंदो आहे, इहो असां हिन में विझंदासीं। इहा आहे यखनी। इहा असां चिकन सूप तयारु करण लाइ हिन में असां विझंदासीं। ॾिठो असां इहो हिनखे छाणीअ में छाणियोसीं त इहो जेको असां थूम अदरक जेको असां हिन में बसरु विधोसीं इहो असां वेस्ट करे छॾींदासीं। इहो असां फिटी करे छॾींदासीं। सिर्फ़ु असांखे पाणीअ जी ज़रूरत आहे, इन जी हाणे ज़रूरत न आहे। हाणे हिन में असां 1-2 चमचो असां गिह जो विधोसीं, जूं जेका असां थूम कटे रखी हुईसीं इहा हिन में विझंदासीं। थोरी हल्की ख़ुशबू अची वञे त पोइ असां हिन में इहे सभु सब्जियूं विझंदासीं। इनखे असां कलर ब्राउन न कंदासीं। हाणे असां इहे सभु सब्जियूं विझंदा, इनखे सौते कंदासीं। हल्को हल्को इनखे असां पचाईंदा, जीअं हिन जो कचोपन ख़तमु थी वञे। थोरी असांजी इहे सॉफ्ट न थियनि, इहे क्रिस्पी लॻंदियूं। असांखे जेसिताईं असां फ्राए न कंदासीं त असांजियूं क्रिस्पियूं न लॻंदियूं। इन जे करे असां हिनखे हल्को पचाईंदासीं। ॾिसो मां सभु सब्जियूं हिन में विझी छॾियूं आहिनि। हाणे असां हिन में वाटर विझंदासीं, जेको असां अलॻि सां हिन जे लाइ बॉयल कयो आहे। इहा यखनी बि असां हिन में विझी छॾींदासीं। ॾिसो असां हाणे चिकन खे साफ़ु करे चुका आहियूं। हाणे हिन में चिकन विझंदासीं, जेसिताईं थोरी चिकन खे बि असां पचाईंदासीं। सफ़ा आसान आहे, पर खाइण में सफ़ा रेस्टोरेंट स्टाइल में, रेस्टोरेंट खां बि ज़्यादा डिलिशियस आहे। तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। तव्हांखे ज़रूरु तव्हां ॿुधाइजो, तयारु कजो त तव्हांजो कीअं तयारु थियो आहे। हीअ यखनी जेका असां रखी हुईसीं, इहा हिन में असां हिन में विझी छॾींदासीं। ॾिसो असांजो कीअं तयारु थिए थो चिकन सूप।
अलॻि सां असां वाटर रखंदासीं जेको असां बॉइल कंदासीं। 1000 ml असां हिन में असां सूप तयारु करण जे लाइ असांखे वाटर खपंदो। असां विझूं था जेसिताईं हिन जो सुठे नमूने असां जूं सब्जियूं हिन में मिक्स थी वञनि, चिकन हिन में असांजी मिक्स थी वञे, बॉइल अची वञे, पोइ असां हिन में जेको आहे ॿियूं शयूं हिन में विझंदमि। मां तव्हांखे ॾेखारींदमि छा छा ॿियो पए थो। हिन में असां अॻ में बि चिकन में नमक विधो हुयोसीं, वरी असां हाणे हिन में बि विधो। तव्हां पंहिंजे टेस्ट जे मुताबिक़ नमक हिन में विझी सघो था। ॾिसो असां हिन में 1000 ml असां वाटर विधोसीं। तेसिताईं इहो चिकन सूप असांजो बॉइल थिए, पोइ असां हिन में कॉर्नफ्लोर विझंदासीं। इन में असांखे 5 स्पून असांखे कॉर्नफ्लोर खपंदो, जीअं थिक थी वञे असांजो। कंहिं बि कंपनीअ जो तव्हां कॉर्नफ्लोर हिन में विझी सघो था। इहो असांजो 5 असांजा स्पून हुया, असां हिन में विधोसीं। हल्की गैस करे आहिस्ते आहिस्ते करे हिनखे ॾिसो थिकनिक जेका तव्हांखे खपे, केतिरो तव्हांखे हिन में केतिरो तव्हां ॾिसो कीअं असांजो ईअं घाटो सम्झो थी वञे, कीअं तव्हांखे खपे। आहिस्ते आहिस्ते करे हिन में एग विझंदासीं। कॉर्नफ्लोर खां पोइ एग विझा, जीअं हिनखे 1 मिंट छॾे ॾियो। थोरो थोरो हिकु असां एग हिन में विधो आहे। ॾिसो हिन में फूल तयारु थी वञनि, वरी हिनखे असां थोरो विझंदासीं एग, वरी 2 मिंट छॾे ॾींदासीं। ईअं आहिस्ते आहिस्ते करे असां तव्हां 2 एग बि विझी सघो था, असां 1 एग विधो। पंहिंजे सूप जे मुताबिक़ तव्हां विझी सघो था, 2 बि तव्हां विझी सघो था। असांजी थोरो हुयो चिकन ऐं असांजी थोरो सूप हुयो, उन जे हिसाब सां 1 एग असांजो सही हुयो। असां हिन में हाणे ब्लैक पेपर विधोसीं। तव्हां पंहिंजे टेस्ट जे मुताबिक़ नमक ऐं ब्लैक पेपर विझी सघो था। खे टेस्टी करण जे लाइ इन में असां विधा सोया सॉस ऐं चिली सॉस। तव्हां पंहिंजे टेस्ट जे मुताबिक़ विझी सघो था। इन में असां विधोसीं। ॾिसो असांजो कीअं चिकन सूप तयारु थिए थो। तव्हां बि मूंखे ॿुधायो तव्हांजो कीअं तयारु थियो आहे। कमेंट कयो मुंहिंजे चैनल खे ऐं सब्सक्राइब कयो, लाइक कयो। ॾिसो थिकनिक तव्हांखे पंहिंजे हिसाब मूजिबि तव्हांखे जेतिरो तव्हांखे वणंदो हुजे उन जे हिसाब सां तयारु कयो। इन में असां 1 लीमो बि विधा। 2 असां एग बॉइल करे विधा आहिनि, जीअं असांजो सूप यमी ऐं डिलीशियस थी वञे। हाणे पंहिंजी भेण खे इजाज़त ॾींदो, वरी मिलंदासीं नई रेसिपीअ में। दुआउनि में यादि रखंदा।